जी भैया प्रणाम। सबके यथाउचित शिष्टाचार बा, अभिनंदन बा, स्वागत बा। आप सब देख रहल बानी कि हमनी के देश में कोरोना वायरस हाहाकार मचैले बा। एकरा से बचे के एके उपाय बा कि आप घर रही, सुरक्षित रह। ए विषय पर एगो हमारे चाचा विवेक पांडे जी की रचना बा, जेके हम रुआ सबके सुनावत तानी, एके सुनल जाए। अरे आइल बा कोरोना रे सगरी, आइल बा कोरोना सगरो, आर दुनिया के कोना टोना चलत नइखे। भइल बाटे खिलौना टोना चलती नइखे। भइल बाटे जिंदगी खिलौना टोना चलती नइखे। अतने ना, ई जब रोग केहू में आ जाता तो का लक्षण बा एकर? चढ़ता बुखार खांसी, टूटता बदनवा, हाफ आवे चलला पर तड़पे परानवा, तड़पे परानवा। और का मुखिया जी भइले बाड़े, मुखिया जी अरे भइल बाड़े, आधा और पौना टोना चलत नइखे। भइल बाटे जिंदगी खिलौना टोना चलती नइखे। और का ये वायरस के वो कि रस रस सब रस खींच लेला वायरस, कतनो दवाई करी होती नइखे टस मस, होती नइखे टस मस। हरि ज्ञानी अज्ञानी रे